ॐ श्री गणेशाय नमः। श्री हनुमते नमः। पंचमुखी हनुमते नमः। पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलम् सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम्। हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। पूर्वं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम्। दक्षिणे नारसिंहवपुर्मां सदा पातु। पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु। उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम्। ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः। अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा ममहम्। अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्र। स्वप्ने जागृति गच्छतः पश्यतः शयानम्। पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः। अंजनीसुताय महाबलाय रामदूताय नमः। किलकिलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः। भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा। कवचं मे हनुमान् स्थापयतु। रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः। सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठेत्। रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते नमः। हनुमते नमः। हनुमते नमः। गर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम्। श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम्। पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम्। दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत्। पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम्। उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम्। ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम्। एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम्। यो स्मरेत् प्रातरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत्। नाशयेत् तु स्वप्नशुभं दुष्टग्रहसमुद्भवम्। अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले। सापराद्धन्नमुं चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम्। यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम्। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। ॐ हनुमते रुद्रावताराय नमः। ॐ पञ्चमुखी हनुमते नमः। ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ हनुमते रुद्रावताराय नमः। ॐ पञ्चमुखी हनुमते नमः। ॐ श्री गणेशाय नमः। श्री हनुमते नमः। पंचमुखी हनुमते नमः। पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलम् सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम्। हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। पूर्वं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। पूर्वे
नारसिंहवपुर्मां सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा ममहम् अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्र स्वप्ने जागृति गच्छतः पश्यतः शयानं पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अंजनीसुताय महाबलाय रामदूताय नमः किलकिलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ वसिधाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठेत् रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते नमः हनुमते नमः ॐ हनुमते नमः सम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत् प्रातरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत्तु स्वप्नशुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराद्धन्नमुं चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतं यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ श्रीगणेशाय नमः श्रीहनुमते नमः पञ्चमुखी हनुमते नमः पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलम् सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मां सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा ममहम् अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्र स्वप्ने जागृति गच्छतः पश्यतः शयानं पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अंजनीसुताय महाबलाय रामदूताय नमः किलकिलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ वसिधाराकृशान्
रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठेत् रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत् प्रातरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् तु स्वप्नशुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराद्धन्नमुं चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम् श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ श्रीगणेशाय नमः ॐ श्रीहनुमते नमः ॐ पंचमुखी हनुमते नमः पञ्चवक्त्रं महाभीमम् त्रिनेत्रं च महाबलम् सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मां सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा ममहम् अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्र स्वप्ने जागृति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तन् हसन्तन् चलन्तन् सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः किलकिलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ वसिधाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठेत् रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महा
कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत् प्रातरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् तु स्वप्नशुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराद्धन्नमुं चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतं यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम् श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ श्री गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः पंचमुखी हनुमते नमः पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलम् सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मां सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा ममहम् अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जागृति गच्छतः पश्यतः शयानं पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अंजनीसुताय महाबलाय रामदूताय नमः किलकिलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठेत् रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः गर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत् प्रातरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् तु स्वप्नशुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराद्धन्नमुं चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतं यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम् श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम ॐ हनुमते
रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्राकाराय नमः ॐ पंचमुखी हनुमते नमः ॐ श्री गणेशाय नमः श्री हनुमते नमः पंचमुखी हनुमते नमः पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलम् सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् रक्ष रक्ष सर्वतो मां पूर्वं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो मां पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मां सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा ममहम् अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्र स्वप्ने जागृति गच्छतः पश्यतः शयानं पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अंजनीसुताय महाबलाय रामदूताय नमः किलकिलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ वसिधाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठेत् रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते नमः हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभं दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत् प्रातरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् तु स्वप्नशुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराद्धन्नमुं चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यच्चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम् श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पंचमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्राकाराय नमः ॐ पंचमुखी हनुमते नमः ॐ श्री गणेशाय नमः श्री हनुमते नमः पंचमुखी हनुमते नमः पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलम् सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् हनुमते रक्ष रक्ष सर्वतो मां
सर्वतो माम् पूर्वं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मां सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा ममहम् अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जागृति गच्छतः पश्यतः शयानं पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अंजनीसुताय महाबलाय रामदूताय नमः किलकिलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ वसिधाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठेत् रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते नमः हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत् प्रातरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत्तु स्वप्नशुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराद्धन्नमुं चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतं यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम् श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ श्रीगणेशाय नमः श्रीहनुमते नमः पञ्चमुखी हनुमते नमः पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलम् सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मां सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा ममहम् अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जागृति गच्छतः पश्यतः शयानं पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अंजनीसुताय महाबलाय रामदूताय
मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठेत् रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत् प्रातरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् तु स्वप्नशुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराद्धन्नमुं चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम् श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ श्रीगणेशाय नमः श्रीहनुमते नमः पञ्चमुखी हनुमते नमः पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलम् सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मां सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा ममहम् अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्र स्वप्ने जागृति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तन् हसन्तन् चलन्तन् सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः किलकिलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ वसिधाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठेत् रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत्
वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत् प्रातरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् तु स्वप्नशुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराद्धन्नमुं चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतं यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते